8 लाख 9 लाख खेसारी लेता रहे, पवन सिंह लेता रहे। 4 गो गाना ड्रेस बदल बदल आवता तक हेलो लेडीज तो लोग ड्रेस में देख लोग आइल बावे। हाँ हाँ बढ़िया। आधा टाइम में अनाउंसर ले लेता रहे बोले में, ताकि वह कहाला कि हम हो चाहे उ लोग है, नाम के दाम लिया ला, नाम के दाम बा। वो लोग देखे लोग जला 1-2 घंटा खातिर, ओकर बाद सारा फिर के की होता हीरो वाइल बड़े तो देख ले क्वेश्चन लगता रहे। वो लोग के दर्शक जले, हमने के श्रोता जुटेले, हमने के देखे खातिर ना का गावत तरह सो हमने कमे दाम में गाइले जा। माटी के गरीब धनी सबका के गाइले जा, माटी के कलाकार पितरिया बर्तन है जा, आजो खाई कालो खाई। 25 बरिस मार्केट में रहत भइल हमरा गाँव तने हम 93 से। तब वो लोग फिर बोलावेला, आ वो लोग के चमकीलवा पतल हलो एक बार खा के बिग बनो तो कुकुर चाटी, ओकर बाद सुअर चाटी तब पिलुआ पड़ जाला सा। के करा लगा 9 लाख रुपया वो लोग को बुलाओ खातिर के नेता मंत्री बोलाई, गलती ना नु। ए राजा जी अरे ई का रउआ अभी साज बीतल बा। और रउआ इतना अंधेरा में कहाँ जाता है? अरे जाता नहीं खेत गोरे नु खेत में। हाँ ए राजा जी का तू चाहता और तार लो ने कहीं खेत का और जाता नहीं। अभी हम नया नहर कन्या बने। हाँ रउआ सेज छोड़ के हमार है कोमल जवानी छोड़ के जाता नहीं दियरा में। ए राजा जी का चाहता और टमाटरवा बर्बाद करा दी। अरे थोड़े बैगनो बोले बानी रे। ए राजा जी आज मत जाए, देखी ना हमरा कमर में बड़ी दर्द देता। हमारा ये आज ले ना बुझाई कि कष्ट कहीं और होला, कमर काहे दुखाए लागला, पेट काहे दुखाए कष्ट तो हृदय में न होला। हेंगा खेसारी ओ गीत गोला रहले कि केंगा रहे कदी घात दिन रात रह छतिए पर हाथ है दादा, दिन रात रहे छतिए पर हाथ के राजा जी देवरा कदी घात रह इहे ना लागे डोरी देवर अब हमारा ना बुझाला कि बात कैसे हो। उनकर छाती पर हाथ रहता, जबकि हाथ छाती पर काहे के धर के बा, जहां खतरा में तहां रखल रहेला तो पले रहो हाथ है। खतरा में दूसरा जगह हाथ रखल बन छाती पे ओ बना प्लास्टर करा दे, प्लास्टर प्लास्टर इनमें एक से क्या नहीं बड़ा तू जानता जानता नहीं का बात बा। एक घड़ी तो जाड़ आ गइल नु, जाड़ आ गइल भैया। आ जाने की कम नहिला से दिनाय बड़ी जोड़ पर रहेला एक घड़ी। बहुत बहुत तब सामने से हम गोइला पर लाई लगल नु, तो लइका टेक्निक खोज ले बड़े सा पैंट के बगली फाड़ दो, बगली में हाथ लगल बड़ा अपन में चल रहल बिया काम, कोनो दिक्कत नहीं है। कोड़त रह बगली में हाथ लगल बड़ा। एक जना देखिए ए जे गड़िया हमर हुए तो है रोको रही एगो भाई रोकोवन ले जी आ खबड़ा तारे पैंट बगली में हाथ लगा के नाश्ता यही जे ले कोई ना अपन धइले रह मत ले आओ। हम जब हमारे से ना देखल को कहेंगे भैया बगलिया में का खोजता रहो का हो तो ना बे जे चिनौटी के बड़ा गइल बहु है। हम 3 किस्म बनावत रहो में मैं चिनौटी के बड़ाइल बाकी सुरती खोंड के चूना मिलाओ कोई बड़ा सही बताई हो। कैसे ही है ऐसा बीमारी हनु मालिक 5 मिनट में 2 गो मजा देला। कौन कौन जला खबड़ बनू तले बुझाई कि स्वर्गलोक में दिखाइल बा, जहाज से फ्री टिकट घुमता नहीं। सही है, आनंद में रहबो हाफत और आनंद में एकदम कहता गाना 5 मिनट के बाद पंछा छोड़ के भकाइल शुरू करी तो कि जहाज पर से कोनो ठेल देले हम हिमालय पर्वत का और लड़े जा रहल बनी हो लगवा पाउडर लगावे तारा कबो खजूट भइल बरानी चल देला खजूहर केहू ना बतावे। अरे ऊपर हाथ ठेकल की जानी है कि मैंने काल हमरा भइल रहे लइकनो को भइल होई चल जेबो बढ़ जे बोले ठीक बोले आ केहू से हाथ है पर परो कि लाले लाल कोले पर नोचत पफरी उदारत कब कब तो यही में हो जाला। तो बिना सीखले रसरी बरल देखनी लइकन के हम पत्ती अस्पुए विश्वा एक खरा पत्ती तो एक फारा तो के बेर होला खैर चला कोनो बात ना एक खरा। हेलो दिया रहा मर्द बड़े